थोड़ा तिरिया तो। या, चाय खेले तइसे घुसर जाबे सूट ले, पी के निकल जाबे गुट ले। हमन हान पानी ल तियाग के भिनसरहे लगे में अड़े हन, आय ओड़ल दे हन, 4 घंटा हो गए। अउ तैं थोकन तिरियात भाई कहत हस, अभी आवत हस तेन ह। हाँ, त कुछु त नहीं कहत हँव, चिल्लात काबर हस? एक तो यूरिया, राखड़, पोटास कुछु ह मिलत नहीं हे, लटपट म मिलत हे। अउ तैं ह आके ददाय परत हस, हम कब के खड़े हन, तेला हटावत हस। आज चुपचाप लाइन म खड़े रह, यही थी, समझे? अरे, तुमन काबर काँव कचर होथव गा? ये सब काँव कचर तो तोरे सेती होवत हे गा। एक झन आदमी के पर्ची ल तैं 17 घंटा लगावत हस, आराम से देवत हस। हमला बांटन देते गद्दी ल छोड़। अब बता गा, हेरबो अउ लेगबो, कइसे जी? हाँ। साले ल आखिरी म देबे, बहुत बोलत हे। 3 घंटा ल घाम म खड़े रही, टोटा नरी सुखा जाही ना, तब पता चलही। टप टप बांटतिस तेन हमरे में अउ आके कचर कचर करत हे। अब ले 10 ठो पर्ची ह बंटा गे रहितिस। चेतन साहू। ये दे देख, मोर पारी आगे। ददा, ये कइसे यार, हमर ले पाछू आइस तेन ह, हमर ले आगू झोंकाय ल चल दिस, हमन ह चुकुल पर जाबो का? कइसे बांटथस तैं गा? हम बिहनिया खड़े खड़े दरर गेन, ओ हमर ले पाछू आइस तेला त फट ले दे देस। तुमन मोर तीर फालतू बात मत करा, मोला अपन काम करन देवा। साहब, तोर सोसाइटी खुले नइ रहिस, ततका बेर के हम दो कका भतीजा खड़े हन, लाइन म खड़े खड़े दरर गेन, ओ अभी आइस तेला टप ले दे देस तैं ह। अरे भाई, ओखर पर्ची ह कल के जमा रहिस हे, तेखर सेती ओला जल्दी मिल गे। लाइन से तो देवत हँव भैया, सबे लगा, चला जावा लाइन म लगा। अइसने रहिथे तुँहर चोचला ह सब। सरकारी काम हे ना। या, तैं एती कहाँ आथस, अपन जगह म जा ना। धन्नू। ओ दे भैया, मोर नाव आगे, बिचारा ल फोकट के गारी दत रहे हन। पिता के नाम सोनलाल। आत हँव, आत हँव। मोर नाव हे धन्नू, तोर ददा के सोनलाल नहीं ना हे, मोर ददा के सोनलाल ना हे, बुलात हे मोला, ओ दे जात हँव। जा ना तो भैया। ए, रुक तो। ए, का अत्याचार होवत हे? पीछू के मन ला पहिली देवत हे। ये सब हरापत्ती कमा ले ना। अइसे, मतलब रिश्वत खावत हे? अब नहीं सहिबो, सब ला लूट के रहिबो। चला गा। सब ला धरा गा, जल्दी धरा। अरे, कइसे करथस सरकारी खाद हे? अरे, ओकर बात ला झन, तुमन धरा। और रात ले तुम कइसे ले जा? खुद पता हे, तुम धरा, धरा, धरा। ये निपोर तुमन सब यूरिया राखड़ ला लेगत, मोर नौकरी का होही? साले तोरे सेती आज 300 क्विंटल 500 बेचवा, मोर निपोर। ए दादा, कनिहा टूट गे रे। बने खींच, कस के खींच, खाय नइ हस का रे, कस के खींच कहत हँव त। अरे खींचत तो हँव यार, अउ कतेक खींचव, पूरा डोर म झूल गेंव, एखर ले जादा नइ कसाय भाई। हाँ, हो गे। पाल फट्टा सब ला धरे अउ बने गिने हव, 110 कट्टी हे धुन नइ हे तेला। हव, सब ला धरे हन अउ सब ला गिने हन। जा तैं हमारो में खाय बर रोटी जोरवा। अरे 110 कट्टी बर काय रोटी लगही यार, चलो इसने। चल ऊपर म चढ़ते हैं। लेवा तुमन सब्बो धान ला, मैं खाली करके रखा, मैं ओती ल बोरा झोंका के आत हँव। अउ सुनो, एती तेती झन जाहू, बने देख ताक के खाली करहू, कोनो सारा चोरहा मन भसकी उसकी मार दिही। अरे त जा ना यार, एको ठा कट्टी कम होही त कहिबे। हाँ ले त बने हिसाब से खाली करहू, मैं झोंका के आत हँव। ए कोन कचकचा के मागे हन भैया, जतका बेर ले आन ओतका बेर ले कचर कचर करत हे। ए तो 50 बोरा तोर नवा अउ 50 बोरा तोर जुन्ना। ए का चिरहा बोरा ल देहत निपोर पूरा, एमा धान एको कनिक नइ रुकही। चल आने बोरा दे, एल धर एला। अरे तहीं भर हस किसान, सब थोड़ बहुत फटहा ल चलाथे, तैं नइ चलाबे? हाँ त ओ बोरा म धान गंवाही तैं देबे, धान ला, हाँ बता तैं देबे। अरे मैं काबर देहूँ, तोला फटहा बोरा नइ चाही, जा हमर साहब में बात करबे जा। अरे का हो गे यार, तैं काबर एखर में कचर कचर करत हस? अरे कचर कचर नइ करत हँव यार, देख ना ए दे, दे फटहा बोरा ल दे, एमे एको कनिक धान रुकही तहीं बता, रुकही? अरे दे दे न यार, तहूँ सुघर असन बोरा। अरे जब सब किसान ह थोड़ बहुत चिरहा फटहा ल चला सकत, तैं नइ चला सकत? हाँ, नइ चला सकँव। अउ तोर साहब में जाके मैं शिकायत करत हँव, सब किसान मन ला फटहा बोरा ल देथस। चलो तो रे। ए दे देख ना साहब, तोर मंडी के बारदाना प्रभारी हे, कतका बड़ किसान मन ला फटहा बोरा ल देथे। एम कति बड़ धान ला रखबो, तहीं बता। ले ना, देख के एडजस्ट कर लेना, 100 ठन म अब दू चार ठन चिरहा रहिबे करही। त एहू मोरे बांटा म आही साहब। अरे नानक तो फटे रहिस हे गा। अरे अतका बड़ फटे बोरा तोला नानक लगथे? तुमन सब एक जइसे होथव, तुमन कहाँ समझहू किसान के दुख ल गा। थोकन धीरे गोठिया धीरे, मैं तोला कुछु देखात हँव, एती ल देख। अब बोल। के सीट पलट के का रे? नहीं गा, चीर के देखत रहेंव, पोठ हे धुन नहीं कहिके। एती किसान बर बोरा नइ हे, उते सरहा पोठ देखत हस। धर लेबे एखर धान ला। अरे ले लेबे न साहब, आय गा, ले लेबे न गा।